राम बेबे, सारा म्हारा यूट्यूब दर्शकां ने, देखण आळां ने म्हारी हाथ जोड़ की बहुत बहुत राम राम। हैं, अर भाई म्हारो थारी ताई को आशीर्वाद, मेरा बेटा पोते और बहू बेटी और मेरो साथ सै थारो आशीर्वाद। ठीक है, our new ए हौसला बढ़ाई जाओ, our new ए तमने कहाणी बात सुणाई जांगी। आज एक कहाणी सै भाई, दूसरा का धन पर नीत मत डगाइयो, बस या है सै, अपणी नीत साबत रहेगी तो सब क्यां की मौज होगी। तो सुण लियो भाई। सुणा। बेबे, दूसरे के धन पे या नीत न्यू ना डगाणी चाहिए। अक राम जी ने चोंच दई है ना, तो उस माणस गेल्यां चुग्गा दिया है। दिया सै। हाँ, और हम न्यू सोचें, तू बेईमाना करके ना घर में भर ले। हाँ। वो पहले एक छोटी बात बताऊँ, न्यू याद आगी। हाँ। एक खेत में एक जमींदार था। अच्छा। और एक बाबा जा था। हाँ। न्यू बोल्या, अक बाबा, बाबा, अरे इबके कितने चणे हो जाएंगे? हाँ। न्यू बोल्या, अक 40 मण। हाँ। अर तो न्यू बोल्या, अक 40 मण क्यों होंगे? हाँ। बोल्या, मेरे तो 60 मण होंगे। अच्छा। न्यू बोल्या, बच्चा, कति तू ताखड़ी तोल लिए, तेरा 40 मण होंगे। हाँ। अर तबे बाबा तो डगर गया कह के। अर उसने के करया, पड़ोसियां के बांदर रात ने दे गट्ठड़, दे गट्ठड़। 60 मण बणावै। बेबे, बहुत घणे ढो लिए, तेरा किल्ल्यां में तो दो दो चार चार गट्ठड़ सबके ठा लिया। 60 मण बणा लिया। हाँ। हाँ। अर तै 60 मण क्यों बणा लिया? ठा लिया, चणे काढ़े। हाँ। इब चणे काढ़ते हैं और बाबा तो उड़े का फेर आणा ही आणा था। हाँ। अर तै उसने तोले, वो चणे 40 मण। हाँ। अर तै बाबा आया, बोल्या, हाँ बच्चा। हाँ। बोल्या, बाबा राम राम। हाँ। अक राम राम। हाँ। अब कितने चणे हुए? हाँ। बोल्या, बाबा तू झूठ बोल था। हाँ। बोल्या, क्यूकर? हाँ। अक मन्ने सारी दुनिया के ठा लिए, 40 मण तो जब होए हैं। अर तै न्यू बोल्या अक बच्चा, तू ये ना ठावे ना, हाँ, जब भी तेरा जब भी 40 मण होणे थे। हाँ। अर तने ठा लिए जब भी तेरा 40 मण। रहणा तेरा 40 है। अर तै या पराए धन पै तै नीत ऊए डगा ले हैं, जो राम जी ने किस्मत में लिख रखा है, कोई टाल नहीं है, होवेगा वो, और मिलना भी उतना आएगा। उतना ही मिलेगा। पर हम के राजी हो जा हैं, वो तन्ने तो यो धन जोड़ लिया, ठाया हो। हाँ। और तब इस पराए धन पे ईब एक कथा सुणाऊंगी। हाँ। एक चार दोस्त थे। अच्छा। और बेबे घूमण चाल पड़े। हाँ। तो 5-7 दिन घूमे। हाँ। पहले के इसे टाइम थे, हाँ। बेचारे धोरै रुपये खत्म हो गए। हाँ। वो नहीं रहे। हाँ। और तब बोले, भाई, ज्यूकर मैं तन्ने बूझूं, आए, के हाँ। रुपये रह रहे हैं? हाँ। बोल्या, ना। ना। आए, तेरे धोरै सै? हाँ। बोल्या, ना। बोले, भाई, तो भाड़ा भी कोई नहीं, घर ने क्यूकर चालांगे? बोले, भाई, चालो ना, भूखे भी मर गए, तिसाए भी। हाँ। तबे जड़ में एक गाम दिखा था। अच्छा। बोल्या, गाम में तो रोटी दे देगा। हाँ। और तबे चाल पड़े। चालण लाग गए, खेत में एक जमींदार तै पेड़ लगाण लाग रहा। हाँ। और उसका छोरा हल बावण लाग रहा। हाँ। और तबे जाकर बोले, ताऊ राम राम। अक बेटा राम राम। अक ताऊ, पाणी ए प्या दे, हम तो तिसाए अर भूखे मरां सां कती। हाँ। और त इतनी हाण में वो न्यू कही ना, अक हाँ बेटा, उस पेड़ के नीचे मटका नहीं धरे रहा, हाँ, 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 हाँ। अक बेटा, उड़ै पाणी पी लिए। हाँ। और त उसका छोरा हल चलाता चलाता जीजी दौड़ पड़्या। अच्छा। पड़कर उसका तो वो हार्ट अटैक था, वो मर गया। मर गया। हाँ। हाँ। तो उनने कित पाणी पिया, वे तो खड़े होकर देखे। हाँ। और उसने जाकर उस जमींदार ने उसके ऊपर चादर उढ़ा दी। हाँ। वा नगरी थी कति सत की। सत की। उनने बेईमाने का बेरा ही कोन्या था। हाँ। अर तै उढ़ा के चादर और वो तो रोया कोन्या। इब वे है न्यू रह गए। हाँ। वो तो न्यू बैठे, पर जुल्म। हाँ। इसका और जवान छोरा मर गया, हाँ, और यो रोया नहीं। रोया नहीं। उढ़ा के उस ताईं चादर और वे न्यू बोल्या, बेटा जाओ तम पाणी पी लो। हाँ। और तै वो तो वे सदमे में तो थे कि यो किसा आदमी। और बोल्या, अक थोड़ी सी दूर पर म्हारा घर सै। बेटा जाके बहू ने न्यू कह दियो, अक हम थारे मेहमान सां, रोटी खाण आए सां। हाँ। और तब न्यू करै, आए, आड़ै तो यो मरया पड़्या सै, और हम रोटी क्यूकर खा ल्यां न्यू। हाँ। और बोल्या, बेटा न्यू कह दिए, म्हारे खेत में दो आदमियां की रोटी आया करै। और न्यू बता दियो, आज एक की पहुंचावैं। हाँ। और तबे वे उनके घर न गए, जाकर न, और बोल्या के उसकी बहू आई। हाँ। बोल्या के आज आपके सुसरे नै न्यू कही है, अक एक आदमी की रोटी भेज दियो, और हाँ, और तेरे आदमी कै तो अटैक आ गया और वो तो गुजर गया। वा न्यू बोली, तम म्हारे मेहमान हो, बैठो, और मैं थारे ताईं रोटी ल्याऊं सूं। हाँ। वो तो बे फेर सुन। हाँ। न्यू बोले, भाई, जुल्म, ना औरत रोई, ना सुसरो रोयो। ना सुसरा रोया, या किसी नगरी। और तै वा नगरी थी घणी सत्ती, उननै न्यू बेरा था जो आया है जागा। हाँ। और कोई धर्म करम उस नगरी में एक भी आदमी नहीं झूठ बोलै था, कुछ नहीं करै था। हाँ। अर तै वे बेबे बोले, अक हमनै तो न्यू बता, आज बोले न्यू कही सै अक रोटी एक की पहुंचाइए। बोली, पहले तम खाओ। हाँ। ठीक सै। हाँ। वे बोले, किसी रोटी भावै उननै न्यू, हाँ। वे तुम्हारे कैसे उसे आदमी। हाँ। बोले, कोई आड़ै कर्जा देता हो? हाँ। अर तै न्यू बोली के जाओ, उड़ै स्यामी सी एक बाणिया कर्जा दिया करै। अच्छा। और वो तमनै रुपये दे देगा। हाँ। न्यू बोले, हम उसनै जाणते ना, पहचानते ना, हम उसकै क्यूकर चले जावें? हाँ। बोले, तम जाओ, वो दे देगा। हाँ। अर तै वे गए, बोले, अक उननै तो राम राम करी। बोले, ताऊ, हमनै 500 रुपये चाहिए हैं, हाँ, कर्जे के। हाँ। बोले, भाई, अपना नाम पता लिखवा दो, हाँ, ले जाओ। और ले जाओ। अर तै बोले, अक उसनै भी 500 रुपये काढ कर दे दिए। हाँ। इब उन तै डट्या ए ना जा। हाँ। बोले, हमनै कौन सा सही पता लिखवा दिया? हाँ। अर बोले, यो तो बड़ा मूर्ख है। हाँ। और म्हारे ताईं 500 रुपये काढ के दे दिए। हाँ, अणजाणां ताईं। अणजाणां ताईं। हाँ। तब एक जणे तै डट्या ना गया। न्यू बोल्या अक बाबा, मन्नै न्यू बता दे, या किसी नगरी सै? उसका तो छोरा डगर गया। हाँ। एक तो आदमी धाड़ मार मार कर रोवै, हाँ। कती तो वो नहीं रोया, हाँ, उनकी बहू नहीं रोई, हाँ। और तन्नै रुपये काढ के दे दिए, हाँ। और जो यो पता हमनै गलत लिखवा रख्या होगा तो। न्यू बोल्या अक ले ये रुपये बेटा उल्टे दे। हाँ। और तब उन्नै दे दिए। हाँ। न्यू बोल्या, इब के होया? न्यू बोल्या, थारे मन में पाप आ लिया, इब ये रुपये मैं तमनै दूं कोनी। अर तब बोल्या, अक और कोई देता हो? बोले, इस तै अगले गाम में चल्या जा, एक सेठ दिया करै, और वो तमनै दे देगा। तब वे उसनै मारे, तन्नै क्यों बूझी? अच्छे रुपये मिल गए थे, हमनै के उल्टे देणे थे। हाँ। अर तब बोल्या, मैं आगे कोन्या बोलूं। आगे उस सेठ तै रुपये मांगे। वो बोल्या, हाँ भाई, पता लिखवा दो। अरे, उननै तो फिर गलत लिखवा दिया। हाँ। और उननै लिखवाया, बोले, अपने अपने नाम लिखवा दो। लिखवा दिए। बोले, न्यू बता जाओ, इस जन्म में दोगे कि अगले में? हाँ। और तब तो राजी हो गए। हाँ। बोले, यो उस तै भी मूर्ख। हाँ। बोले, हम तो अगले में देंगे। और तब वो तो फेर चाल पड़े और वे कूदते जा। हाँ। अक हो, अगले में, अगला किसनै देख्या? अगला किसनै देख्या? किसनै, किसनै यो ए ना देख्या है। हाँ, हाँ। और बोले, आड़ै तो भाई कती पागल बसै हैं। हाँ। और तब वे तो चाल पड़े, आगे नै चाले। और तो एक हाली हल जोड़ रहा। और दे बैठणे बळद होया करते। हाँ, हाँ। बळद बैठ जा तो लठ मार ले, उठे नहीं। उठे कोन्या, ऊँट होयो, बळद होयो, बैठ जा तो उठे कोन्या। हाँ। तो इन बैठणे बळदां का कोई कारण होया करता, ये न्यू ए ना बैठ्या करते जब हमनै जाणना थी। हाँ। अर तो वो बळद बेबे बैठ गया चालते हल में। हाँ। अर बे वो जमींदार कै दे लट्ठां, दे लट्ठां, तोड़ गेरा बळद। हाँ। अर एक बळद इसा म्हारे भी था, हाँ। सच्चाई बूझै तो, हाँ, उठ्या ना करता। हाँ। अर तब वो बळद कोन्या उठ्या। तो उसकी बहू थी, वा थी घणी सतकी और नाम लेण आली भगवान का, हाँ। और सब क्याहें नै मानण आली। मानण आली। हाँ, और तब वो लठ मारे, वे खड़े खड़े देखे। वे न्यू कहवै, ताऊ यो मर ज्यागा, क्यों मारे है? ना बोला, ठा के छोड़ूंगा। तो उसकी बहू आगी रोटी लेकर, वा बोली, मारे मत ना। देखां, मैं पुचकारूं सूं। अर तबे जाके उनके कान में बोली वा। बोलते ए बळद खड़्या हो गया। अर तै बोले, अब उन तै तो फेर ना डट्या जा। हाँ। वे न्यू बोले, ताई, हमनै न्यू बता दे, तन्नै इसके कान में इसा के कह्या अक इन्नै यो लट्ठा तोड़ दिया, हाँ। और यो जब नहीं उठ्या। हाँ। और तन्नै एक कान में बात कही, बळद बिला चालण लग गया। हाँ। अर तै न्यू बोली, न्यू, बेटा, मैं इसनै न्यू बता के आई थी, मैं कुछ ना बोली। मेरे आदमी का यो बळद पाछले जन्म में बहुत कर्जा खा रहा है। हाँ। और इसके कुल 2500 रुपये रह रहे हैं। अच्छा। और तै मैं इन्नै न्यू कह के आई सूं, अक तेरा सारा कर्जा उतर गया, अर 2500 पै तन्नै फेर जन्म लेणा पड़ेगा। हाँ। जाए रोए, ये तू बता दे। हाँ। अर तब बोले यो बळद ज्यां तै खड़्या हो गया। हाँ। बोले ये 2500 का तो काम यो दो चार दिन में कर देगा। हाँ। अर तब जिसका खा ले, चाहे जन्म कई लेणे पड़ो। हाँ। इतने उसने जन्म लेणे पड़ेंगे और उसका सारा कर्जा ब्याज समेत तारना पड़ेगा। हाँ। आड़ै खाकै नै बेशक राजी हो ले कोई, हाँ। यो सारा कर्जा लेके जा है। अर उन ताईं भी न्यू बोली कि बेटा, तमने चार शिक्षा की बात बताऊं हूँ। ज्यूकर एक तो कदे झूठ मत बोलियो, हाँ। एक हराम की मत खाइयो, हाँ। और तड़के उठर सबकी खैर मनावै। हाँ। अक परमात्मा तू सब नै राजी राखिए। अर थारे धोरै किसे का ले ल्यो ना, हाँ। अर तम न्यू नीत मत डिगाइयो कि मैं द्यूं कोन्या। तम न्यू कहियो कि भगवान मेरे धोरै सै कोन्या, हाँ। पर मैं द्यूंगा। द्यूंगा। अर द्यूंगा तो वो कदे न कदे उतरेगा। उतरेगा। हाँ, अर एक परमात्मा नै सारी हाण याद राखै। हाँ। वह तो बेबे ऊके उड़ै की उड़ै दे कै उल्टे 500 रुपये। हाँ। Our new बोले, भाई, कई दिन में पहुंचा, हम तो पैदल चलांगे। अर वे इसी शिक्षा लेकर आए वे तो, हाँ। अक माणस बन गए। माणस बन गया, जिसी राही चालण लग गया। हाँ, अर वे कहाणी का यो ही मतलब सै, अक और का धन माटी सोचो बे, न्यू मत जाण्या करो अक हमने धन कमा लिया। और तो इस सीख तै जीजी मैं लाइन पै आ गया और कमाण लग गया। कमाण लग गया। हाँ, ना तो डाका ए मारा करता।